वैवस्वन्तरमन्वन्तरे कलियुगे प्रथमभागे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरु दक्षिण दिग्भागे श्रीनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षऋतुवे भाद्रपदमासं शुक्लपक्षं चतुर्दशी तिथि चित्ता नक्षत्रं वासरयुक्तायं नक्षत्रे शुभयोगे शुभकरणे यावङ्गन विशिष्टायं श्रीमन् गोत्रेश्य अमृतवेद तलुचुकोंडि मम धर्मपत्नी समेतस्य अस्माकं सा कुटुंबस्य स्कैम स्थैर्य विजय अभय आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं इष्ट काम्यार्थ सिद्ध्यर्थं सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थं श्री वरसिद्धि विनायक मुद्दिष्ट श्री वरसिद्धि विनायक देवता कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रः समाश्रितः मूलतत्रो शिलो ब्रह्मा मध्य मातृगुणः स्मृतः कुक्षौ प्रसागर सर्वे सप्त दीपावसुन्दरा ऋग्वेदेव यजुर्वेदो सामवेदाः धर्मणः अंगैश्च सहिता सर्वे कलशाम्बू समाश्रितः आयन्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारकः गंगे चयवने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधं कुरु కలశంలోని నీరు తీసి దేవుని పైన శిరస్సుల పైన పూజా ద్రవ్యాల పైన కొద్ది కొద్ది